हाँ तो भाई आज ही बात के सब केहू जानता कि जौन हमनी के माने रोशन सर बानी उ रोशन सर के भाई प्रिंस कुमार के हाल ही में मृत्यु हो गई। तो सबसे पहले भाई तो हम ही कहम कि प्रिंस कुमार के भगवान से हम विनती करम कि उनका आत्मा के भगवान शांति रौरा दी। हाँ अब बात यही बा भाई कि जब प्रिंस कुमार के मौत भइल तब से हम देखत तानी कि कितना पत्रकार लोग आ कितना बड़े बड़े यूट्यूबर क्रिएटर जौन बाड़न माने खूब उनकर चर्चा बा। उ लोग पत्रकार लोग क्रिएटर लोग का माने आज कहता कि उ जौन प्रिंस कुमार के मृत्यु भइल बा उ मृत्यु नहीं के भइल हत्या भइल बा। तो ये बात तो हमनियों को बुझाता कि हत्या भइल बा, लेकिन वह पत्रकारवा लोग बड़े बड़े जौन क्रिएटर यूट्यूबर बा उनका कहतन कि उ माने हत्या में का कहला खान सर के हाथ बा। खाने सर माने मिली भगत करवा के आ उनकर हत्या करवैले बा यहाँ तले कहता लोग। तो भाई हमनी के देखे से जे कहता जौन पत्रकार क्रिएटर यूट्यूबर हमनी के देखे से लागत कि प्रिंस कुमार के मौत के कारण पत्रकार बढ़न उ यूट्यूबर बढ़न उ क्रिएटर बढ़न जौन आज कहतन ऐसे कि आज बताई सब केहू कहेला कि मर्दे खातिर जेल बनल बा। अब भाई बात सब केहू जानता कि जे दोषी बिना मतलब के ठहर जाला उ जेल जाला। हाँ बाद में तो खुदे निर्दोष माने हम प्रिंस कुमार के दोषी नहीं कहता रोशन सर के कहे के मतलब जे भी निर्दोष बा ठीक बा तू जेल चल गया, लेकिन एक दिन तार छवि बरकरार रह जाला जब तू उन्हें से निर्दोष साबित होके अइब। तो आज जौन पत्रकार लोग एक दूसरा के नीचा दिखावत रहे लोग माने माने ऐसा माहौल बना दिल रहे कि दोनों पार्टी अपन अपन शान में एकदम रहे लोग। तो आज उहे शान में रहे के वजह से नू प्रिंस कुमार का कहा जाला कि फरारी चलत रहन तबे न जाके नेपाल में रहत रहन। नेपाल में होटल में उनका मौत भइल। तय में हम सर्वे कहम कि पत्रकार लोग बड़े बड़े क्रिएटर के आग में घी डाले के कारण उनका मौत भइल बा। ठीक बा फरारी ना चलता ना अपन जेले हो फिर ओकरा बाद तो बेल होइबे करी चली। एक बाद आज भी का कह जाला पत्रकार लोग यूट्यूबर लोग जो उनका कह क्रिएटर बना आज भी बामे माने बाज नहीं खनावत। आज भी बताई का कह जाला कि प्रिंस कुमार के जब पार्थिव शरीर घरे उनका जाता उनका द्वार दलान पर कहे के मतलब पूरा जनता इकट्ठा होता उनका दुख में शामिल होता सब केहू शामिल होकर माने उनका लोग के विनती करता कि भगवान उनका के आत्मा के शांति दस ढांढस बंधावत लोग माने उनका परिवार के लोग। लेकिन वह पत्रकार जरा हम कहिला कि सुपनेखा के एगो भाई बनन उ सुपनेखा के भाई छत पर चढ़ के वीडियो बना रहल बनन कि देखिए जा प्रिंस कुमार के पार्थिव शरीर बा माने यहाँ तले हद कर दिल बनन। अब यहाँ तले कहता कि प्रिंस कुमार रोशन कुमार आनंद यादव और खान माने माने मियाँ यादव में अब चाहता हूँ कि कैसे माने ऐसे हो जा। तो हमारा वो से मतलब नहीं थे एगो अब देखता ना कि विपिन सर बनन माने अपना के सर बनन पहले मुखिया कुछ दिन कैले बनन मुखिया ना चल माने मुखिया एक घड़ी जीतल फिर ओकरा बाद सारा के केहू ना पूछलक तब का कहला माने घड़ी का कहला यूट्यूबर भइल बड़ा। उ आज का कहतन माने बुझाता कि रोशन सर आ खान सर के सब सर के बुझाता कि उ मालिक उलिक हवन। कहता है कि हम खान सर भी मैसेज किए हैं मैसेज का कोई रिप्लाई नहीं दिए। बताइए होती ना VIP हवन कि इनका सब राय सलाह करसू। तो राय सलाह जब तारा से करबे करन तो शुरू में जाके कहे ना तू राय सलाह दे दिल कि खान सर का कहला केसवा उठा ली मैंने दोनों आदमी मिल जा मास्टर हो जा। सही में हमू कहता नहीं शोभनीय बात नहीं के मास्टर लोग खाती, लेकिन ये विपिन सर के मैंने आग में घी डालल देखता नहीं साफ कहता कि हाँ खान सर का कह जाला प्रिंस के मरवैले बन माने उनकर का कहल जाला मैसेज के रिस्पांस ना दिलन बैक मैसेज ना कैलन कुछ हो तो उनकर कहा नाम बा कि प्रिंस कुमार के खान सर मरवा दिलन। ए विपिन माने हैसे आग में घी मत डाला रे मर दे लेके ई अब कहे के मतलब कि लोग राजनीति के मुद्दा बना दिले बा लोग। अब का कहे मास्टर लोग बा जो राजनीति के मुद्दा आज मास्टर लोग हो गए लोग। हाँ खान सर माने हमारे केहू ना हवा ना लैके हमारे जालन से जा कोनो पढ़े आज तले गइल बड़ा। लेकिन हाँ ये देखेला आदमी आज तले देखले बा का कह जाला कि खाने सर के माने देन बा माने उनके शुरुआत कइल बा कि आज रोशन सर होका से चाहे कोनो सर होका सब सारे लोग सारे हाँ माने आदरणीय लोग बा माने उनका पहिल का कह जाला नेव दिल हा उनके नेव पास सब को कम फीस में ज़्यादा फीस में जो भी होके माने शिक्षा के आज ऊपर खाने सर के लावल हतन वो बिहार में। अब सब के एकदम मुद्दा बड़े बड़े हम देखत तनी पत्रकार लोग के एकदम माने उठ सूत के एकदम पड़ गए बा लोग कि दोनों जाने में कैसे भिड़ंत हो जाओ। अब ये लोग नहीं कि मास्टर लोग नहीं ताकत हो जा अब राजनीति के मुद्दा बनावता लोग हिंदू आ मुस्लिम के सवाल हो जा पैदा करता लोग कैसे माने भिड़ंत दोनों के हो जाओ। आ जौन भी बा माने 60 गांठ यादव और मुस्लिम लोग के चलेला जा दे
आज कहे के मतलब कि जौन यादव के उ नाम ले में उनका लाज लागत रहे तो मुहल्ला कहत रहन। आज यादव कहत रहन मैंने मौलवी कहता है खानावा कहता है का नाम धोले बड़न मैंने दोनों जाने में चाहता कि कैसे विवाद हो जाओ। तब भाई वो लोग मास्टर है लोग उतना का कह जाला अनपढ़ नहीं थे। जहाँ तक सवाल बा का कह जाला कि रोशन सर के घर दुख के पहाड़ टूटल बा। अब वो कहे के मतलब बा कि अपन कहे के मतलब आगे पीछे ना लोग केला जरा पर पड़ जाला भैया। तो तू लोग बने तो समझाओ तो तू लोग और उल्टे मर्दे आग में घी डले बड़ मैंने कहे के मतलब मर्दे खातिर जेल बनावल बा। लेकिन ताहरा लोग के इतना भड़काऊ बयान रहे मैंने सब के अपन प्रतिष्ठा देखे लगा वही प्रतिष्ठा देखे के बीच में का कह जाला प्रिंस कुमार नेपाल रहत रहन। हाँ हमने के तो इहो सुने के मिलल है मैंने उनके जौन यार दोस्त बा लोग वो लोग कहता कि का कह जाला कि प्रिंस कुमार के पहले ही से कन्वर्सन के बीमारी रहे कहे के मतलब मिर्गी उर्गी शायद आवत रहे नीरो मैंने कुछ दिक्कत रहे आ 7-8 दिन शायद वो लोग कहता उनकर दोस्त लोग सुतलहू ना रहन तबीयत खराब रहे अकस्मात माने एक पैक उनका माने सुतले रह गिलन उनका लोग के का नाम बा। अब ताहरा लोग के मतलब कहे का नाम बा कि ना खाने सर का कह जाला मरवा दिलन। तो कम से कम पत्रकार लोग तू लोग हवा तार लोग के ई बात के पता होई कि नेपाल जो नेपाल के जनता बड़न नेपाल के जनता बोका बुर्बक नहीं खन। नेपाल के जनता जौन बड़न मौका जब लागेला का कह नेताजी लोग पर शक होला कोनो काम ना कर पालो तो नेताजी के कालर ध के बाहर ला के खींच के मरबो करेला लोग। तो समझ ल कि वजह कितना बढ़िया से प्रशासन एकदम निष्पक्षीय कोनो काम करी। हाँ भाई पत्रकार लोग तहार लोग के शक बा तो भाई ले जा लोग अपनों के यहाँ के प्रशासन और नेपाल के प्रशासन इंडिया के प्रशासन दोनों आदमी माने मिल के और वजह के का कह जाला कि गलती बा के माने के मर्डर करवैले बा मरवैले बा ओकरा के एकदम का कहला साबित कर लोग फांसी के सजा दो लोग। खाने सर तो ओसे का खान सर का माने केहू के